सज के सावर के चपया बेलू रानी दिनवे में मन का बड़ा बेलू राती में क्या जी क्या करो तनी सुतल बनी क्या? हाँ हो अरे जाना गइलू हो। हाँ यार बनी मत कबे ले बैठल बैठल मन ना लागत रहल है तो ऐसे नींद लगे ना बाकी ची को मन नहीं के लागत तारा बगैर इसे मन नहीं के लागत काहे छोड़ के चल गइलू है। कहाँ गनी है? ये तो रोटी तो पकावत रहनी हो। झूठ बोला तड़ू आवा तड़ू बाजारे से बाजारे कहाँ गए रहे? गइल ना रहलू है का बेगवा ले ले बाड़ू कहाँ ले ले बनी देखी तो ले ले नहीं खू। अच्छे आओ है ने सुना बैठ। अच्छा ये बताओ का खइलू है? खोइनी है का? मंचूरियन चाउमीन पिज्जा बर्गर हम वो सब ना खाई हम छोला खानी है। सांझी खाए बेरा पनीर पुलाव बनावा ना खाए के मन करता है। हम बनाए तब का हम हम तो बनाए रोज रोज बनावे कर रहे बरा रो अपने हाथ से बनाए तनी हमरो तो हम पनीर बना देम पुलाव तारा बनावे के पड़ी। हां बनाए के पक्का नु पक्का पापड़ छनबू नु। हां छान प्रणाम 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 भौजी प्रणाम। ई का क्या ही देखो तनी जी ई का जना अभी का ओइने ई का करता हो? यो खलाल ना गांजा पी के नशा करता का? ए मर्दे तू का करता तारा के कुल पढ़ावल लिखावल हमर मैं कुल व्यर्थ कर देला। जा चुप रह अब हम ही चुप रही। होई सोई में क्या दिन आ गइलन कई जी पढ़ लिख के उतना पोस्ट ग्रेजुएट कइला बीएड कइला पढ़ के हई तार मर्द गांजा एथी कुल काहे मर्द पियता रह? आई बबुआ होई कुर्ता पहने के सहूर नहीं किया ये बॉटम नहीं खेला बोली क्या करता हन जी? काहे गांजा पियता रह? केवन सिखावता गांजा पिए? रौरे में गलती बाबा सपना सजेली रही कि भाई हमारे इंजीनियर बनी तब हम का करी? हम तो सब देख ली क्या गलती करता हन पीपा के ई काहे बबुआ खानदान के इज्जत ना रही? बड़ा कहत रही हमार भाई ऐसा ना करेला हमार भाई ऐसा ना हो देख ली क्या करता हन घर के ताक पर रख दे बोलो मर्दे। चुप रहो चुप ए रहो मर्दावा पूरा घर के तू बदनाम क के ध देब मर्दे। हमनी के घर में केहू गांजा भांग दारू ये कुल पिएला? हमनी के घर में केहू गांजा भांग दारू पिएला? के पिएला हो? कोई ना हो का कबल का बोलता हो कबल का बोलता ई का एकर दासा हो गइल बा हो हई देखी तुम तो सोचले ना रही कि इतना डाल पढ़ा में- तो सपना सजा के ये सब कर दिहन हई पहने वाला टी-शर्ट है डांड में बांधी के चलता। सब और से अकाल हो ये में हम ना इनकर गलती जानत नहीं रही है कि तू मर्दे तू नहीं हमरा के मेहरी से बेदीन करवइब तू बेदिन होत रहो होत नहीं खी तोहरे चलते हम का मर्दे ख्वाब देखले रही। हम किसान आदमी हो के सोचले रही कि एगो हमर भाई अफसर बनी आ तब नहीं तारा धारा गुल ना सकेला सा हमारा दे अफसर ना हम अफसर ना बनम का भैया बनब? तू हमारे भैया हो अफसर ना बनबो त का बनबो? भैया हो हाय हमार भौजी होई भौजी मत कही भौजी आतना पैसा लगा के हमरो रखले रही पैसा सब दे देलन कि भाई के पढ़ाई चुप जाए दो उतना कमा दी लेकिन बोल मत। भौजी ना हो तू हमार भौजी ना हो हमार भौजी ना हो अरे पागल भौजीए तोर हई कहाँ कहती है बाकी हई तो ढांचा देख के एको खराब लागत भीतरी से। देखी तो पागल के हंसतन ई स्विच ऑफ मरले बेकार मर दे बुझात कि का है कहीं एकदम ही भीतरी से जोरे करम नासा कैसन हो गइल तोर दासा सुधरी जो सुधरी जो होय यहाँ के चढ़ल देखी तो ये गंजेड़ियन के दसे होला मर मुहावा में खींच के मार मुहावा में मार खींच छोदी छोदी मत मारे तो कौन की भौजी पिटवा तड़ी भौजी पिटवा बताड़ी भौजी काहे के तारा काहे ले मारब से भैया एक बात भीतरी से भौजी करा भीतरी से कैसे करावे लगी हो तू एकदम मर दे तार का हो गइल बा ढांचा अभी लइका नहीं ख तू बच्चा जौन ल बात देख ली बोल देख ली आँख हैं का कुछ ना कुछ ना जा देख खाना दो खाना दे दो खाए दे दो खाना दे दो भूखा सल होई दे दो खाना तो देख मन
नहीं छे करते जाए तो दे दो भौजी जाए तो दे दो उल्लू लुल्लू अभी उल्लू लुल्लू कह के खेले लगी हलो दे दे एकरा के मत करी हमरा से फरके रही अरे भाई सुन ना भैया देख तू भाई हड़ा छोट गांजा पी लेले बड़ा निशा हो गइल बा खाना खा आ समाज के मर्दे स्वच्छ रहे दलो गंदा मत कर लो का समाज के स्वच्छ नशा मुक्त रहे दलो छोड़ा गुलाटा बात का करता का करत बैठल अभी का आवतनी खेत के धान के बिया डाली के औरी का करतनी तारे लेके दू चिलम चढ़ा के आवतनी हैं का अरे का मुहावा नत बनाऊ चुपचाप बैठ आ खो ढेर हंस आ भंस मत कितना हंस के बनी तनी मारी ना भैया सुनो ना हाँ बोलो भौजी के बहन कहिया है नहीं जी देख ली यहाँ बहिनिए पर नजर गड़ैली बावन ये वही घड़ी से तोरा के आता ना पीटत तनी छोड़बे ना आदत ना हमार बड़ भाई हो तनु तो हमारा से तू प्यार प्यार हाँ हाँ उहे प्यार गंजड़ियन के प्यारे परार कह दिया सब प्यार के बदला परारो तो उचली गंजड़ी भंगड़ी पियकड़ी कुल बोलेलन सा हाँ प्यार करेली भौजी के बहन भौजी के बहनिया जो प्यार तारा से करेले प्यार कर दिया वो हम कर तारा दे ले प्यार करेले सुनली कि दम पानी मारेला तो वो हुक्का पानी लगावे लगी तबे नु प्यार करी हैं दम पानी वाला लड़का से हुक्का पानी वाली लड़की प्यार करेली सा हमर बहिन ना करी तारा से प्यार हम करे दे हमें भौजी मत कही भौजी हमरा के ना चिल्लाए के ना देवर नु ना खिसिया के पागल हरु ना रौरी बात रहो के छोड़ दे तनी समझ ले ना खिसिया के छोट नु बा एगो तो छोट बा ऊपर ले नशा कर लेले बा नशा में ना बोल काय करे बुझाई कुछ समझैबू अभी तो का अभी देख देखो काका तो काका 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 ये काका ने खनाइल काका काका लोग काका जान तू काम बन काका काका गोइल बन गइलन देखो नहीं ना गइलन ना डुमराव हम देखनी है भोरे हाँ काका डुमराव गइल बा हां अब बुझा दे तनी ना सब फटता हाँ आस्ते आस्ते फाटे लगे 1.5 घंटा तो रहबे करे काका गोइल हो गोइल तू कहला हां ठीक ठीक मस्त भी देखनी है हां देख ले ना सब फटे लागल हम गई नहीं भैंस चरावे तो ये नु करबा पढ़ के हम गई रही भोरे भैंस चरावे ई गई रहला भैंस चरावे सुनत रहिए बता ए हम गई नहीं हो ए झूठ बोलता रह तू मर दे नशा कइले बानी एके बतिया कबे गए करता रह रहिले रहला ना गई रहती त पहलवानवा दम भर लाठी ले मरले रही थी इनका के हैं बिगड़ में भैंस छोड़ले रहला ई पहलवान कहतन कि हम चराए रही कौन सारा रात सपना पे ही पानी फेर देलन का जाने आठ बस सपना सजले रहत रही कि भाई अगर होई बनी हो बनी एकरा में कि कुछ अफसर बनी साला खेत तक 2 बीघा बेची देने बाकी कुछ ना कइलन तनी बेना कन तारा के बिना कि हम गर्मी लागता गर्मी से छूटे पसेना ए भौजी तनी बेना डोलाई दो ते कम बोल नहीं तो मारे लगब कहाँ जी बोले कहाँ जी कहाँ जाई खाई या चुपचाप सूती ना हमरा जाए के अभी हो जी बोले लासन हो बोले ले कहां दीपका बोलैले पिए होई खातिर? दीपका बोलैले होई क्रिकेट खेले खातिर ना खेले खातिर कि गांजा पिए खातिर ऊ ना दारू? पिएला ऊ ना गांजा दारू पिए दीपका ना पिए एगो बा पिएला रहुला उहे बोला के पिएले होई ना ना पिएले ना झूठ उ ना पिले सन हां के पियाला के पिएले से हां स्वामिया पिएले बा ना ना हां रवे के कहला से पिए के तो पपुआ ले पैसा लेके पिएले हो खबे ऐसे कि हम तो एबे देनी है ना तोरा के पैसा तू ना देलुहा हो हम दे दे हमनी के पैसा रो जाना तनी तो पियत बबुआ तार लीवर आतड़ी खराब हो जी बड़ भाई हनी तारा से निवेदन करतनी कि नशा पताई छोड़ दे जानला हे देखी नशा में का करछन देखी रामदेव बाबा चढ़ल बाणे सवार भइल बाणे अभी देख रामदेव सवार भइल बाणे साफा एकदम पागले हो गइल बड़ा हां हमरो इहे बुझाता कि रामदेव के चेला भइल बाणे देखो ऐसे पेट कर दबो कैसे ना होता है ना दम घिचे तो आदत हो गइल भाई से घिचबे तो भीतरिया जाए के तोर पेटवा आदत तारल ना होई भौजी तू तन क के दिखाओ ना अभी ये काम साला रह के गइल मार दे मुहावा पे एक तबर भौजी ऐसे ही से पेट करिए रे नालायक देखो
ऐसे कदबू ना होता रहले एकरा के अनुम विलोम कहल जाला। भौजी हो देवरा के आदत खराब दिनवे में आ जाला पी के गांजा शराब। भैया साफा पियकर से पियकर हो गइल बावन। ई गांजा पी के दादा के आवाज कहे निकलत तड़ा इज्जत मत भैया तार मोचिया होई का हो गई जा होती चुकी मोच करे बड़ा। हाँ ऐसे भगत चिले का रखा ऐसे जातना बड़ा से नु नलायका बा पिए काड़ा बा हाँ। सब लहेड़ा बा उ डेरावे खातिर ए भौजी बोल काना में डाली। कौना में डाली जाके छुका में डाली दान पेटी में डाली और कहाँ डाली। तू काहे बोलता रहा ते कम बोल नहीं तो तोरा के मारब दिमाग करबे गरम नहीं तो मारब। पिए चलो, में बड़ जाके छोट- चुपचाप सोती। बड़ छोट के कुल संस्कार भूला गईले हैं। अरे हमारी भाभी कितनी आज सुंदर दिख रही है। क्या करता रे भाभी सुंदर दिख रही है। परियों की रानी आई है घर में मेरी है भाभी टुंग टिंग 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 टिंग। अब खेल आदत पड़े बड़ू तो खेल। हम कहे आदत पर आ जाई। हाँ तो ऐसे ही टुंग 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 खेलता। इ नासा सब करतनी नेखन करत इनकर गांजा न था तो से टेढ़िए में बोलेलन। बड़ा सपना सजेले रही भाई हमर निमन निकल तो बोलन पियकर। अब क्या करी अब हम नसीबे पी के दुश्मनों के चौतन पीछे लगल आ पियत छोटे हवन। छोटे भाइयों के बड़े भैया आज बने भाभी के सही है। एगो घर में हो जाई नशेड़ी तो जान जा कि घर के बेचा जाई बेड़ी। का? एगो हो जाई घर में नशेदार बिखर जाई कुल घर परिवार। एगो घर में हो जाई शराबी ओकरा ले बड़ अब कौनो नइखे खराबी। एगो घर में पीही भांग गांजा उ कबो ना बनी राजा जौन है हम राजा हैं हम राजा हाँ हाँ खूब हम राजा हैं। कहबे कर सके जय शिव शंभू बाबा आजा जय बंगारी कैलाश के नगरी मारो चढ़ जाओगे पर्वत के ऊपर। हाँ देखो ये कुलपति अरे तो और ओनिए चल एकरा के डेरावाऊ मत डेरातिया। भैया गट्टी का तरह बढ़िया लगा था। साला ना छोट भाई ना एकरा के गोदी में खेलैले रहती तो आता ना आज लाठी से मार देती नू कि जीवन में कब भौजी हमसे हंस बोले बतियावे के पड़ी दिल देवरो संगे तुम्हारा लगावे के अरे भौजी पड़ी। हरी रे तो भौजी ऐसन कि दिल लगैबे भौजाइए से न लायक कहीं का नशा में बुझात नहीं का? तार दासा का का बोलत तारे भौजी से दिल लगेला। मजाक कोई जाला दिल ना भौजी से लगावल जाला नहीं तो दिल लगैब तो आई मौगी नु तो तारा के कुटिया के आ बोरा में भर के आ मनी ऑर्डर पार्सल कर दी ठीक नो। भौजी हो तनी पानी पियावा हमारो तो बहुत जियारा हो गइल भंडारा में जा पानी रहा यार है। पगली जाए तो हम नहीं खिनु बोलो चुप भौजी रहो। हो तनी पानी बेटे अस्थिर न रह, पानी पिएबे तो चुप हो जीबे नु का एकरा ढेर निशा हो गइल बा का हो। मार के सुताई नहीं दी तो रक्षा में निशा उतर जाई। अरे सुतबे किनारे चलो 3 प्लेट पूरा तारा दिन भर में सुत चल सुत चुपचाप सुत मने धर मुड़ी कर सुत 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 चुपचाप। मर भा अभी तिकबे तो मार के भुभुनावा फोड़ दे। मारोगे हमको हमारे खाती तो हरा के दुनिया में भेजौले बाड़े भगवान बड़ी कर साला इका करता रे तोरा कहनी है कबे सुते के नु सुते के अरे छोड़ी नशा में बाने सर कबे मना करत छोड़ी ना ताई भैया लोग लाइक ना करियन हमनी के वीडियो छोड़ी सुधार कर नशा क के यहाँ छोड़ दी घर में हमनी से माफी ना मांगला भैया लोग ले मांगला माफी। भौजी यू आर राइट आई एम रॉन्ग भैया इज राइट आई एम रॉन्ग। हम आज गंगा पीने वाले और
गांजा पियला के बाद इंसान कैंसन होला वो आप सभी वीडियो में देख सकते हैं। भौक मार दी भौक। अगर हमारा लेखा गांजा पी के अइबा लोग भाई इतना के पढ़ लिख के गांजा पी के देह बर्बाद कर देलन। जौन भौजाई हमारे से प्यार मने डांटत रही लड़त रही, आज हम कैसे कितना प्यार से बात करते नहीं, आई हमारा के 5 के नट मार दिले। जी बिल्कुल भैया, एकदम बिल्कुल। भोजपुरिया में कहावत बा कि नशा नाश के घर है भाई, ओकरा के कबो घर में मत घुसाई, ओकरा के दूर भगाई। आई कह के आवत आने नाशा देखी पहले से कैसन बिगड़ल बा इनकर दासा। रहुए बताई घर में लगैले बने तमाशा, तो हम ना मारी? मरबा हम ना मारब तो ई घर के तारी भैया। लेकिन अब एक्ट से बारी, लेकिन अपन आशीर्वाद और प्यार हमेशा ऐसे ही बनौले रहेगा बा। हम बानी रंजीत शर्मा, बाड़ी काजल शर्मा, बामे मनीष बाबा, बानी जा ही बानी जा, बानी जा ये रह जा। बानी जा। आप सबके आशीर्वाद प्यार पावे खातिर रह जा, ए दुनिया में रह जा, और हमेशा आशीर्वाद प्यार ऐसे ही बनौले रही। अगर वीडियो अच्छा लगी तो लाइक करी और शेयर करी, और कमेंट कमेंट करी, सब्सक्राइब करी चैनल की एमआर भोजपुरिया चैनल। बढ़िया लागी नु वीडियो तो घंटिया जरूर दबाई। नया वीडियो देखे के बनू पहले जल्दी सबसे पहले तो घंटिया जरूर दबाई। घंटिए दे भाई भैया, शंकर जी घंटा का हाँ घंटे है भैया, उस शंकर जी के घंटे है। एक बार दबा दे जा, पहले ही फॉक्स सिया रो भैया जी, और टॉप सिया पहिल का टिपअप जाब, और हॉट सिया लाइनिंग में आई बड़का बड़का। आशीर्वाद प्यार बनल रही। हमनी के लास्ट में का कोई नहीं जा। जय भोजपुरिया, जय भोजपुरी समाज। भौजी हमसे हंसे बोले बतियावे के पड़ी, दिल देवरो संगे तोहरा लगावे के पड़ी, दिल देवरो संगे तोहरा लगावे के पड़ी।